बलौदाबाजार म योग दिवस के सेती शुरू होइस अभ्यास शिविर। 21 जून ले होही सामूहिक प्रदर्शन। 21 जून के अंतर्राष्ट्रीय योग दिवस के मौका म सबो प्रदेश भर के स्थान में सामूहिक योग अभ्यास के प्रदर्शन करे जाही। एखर बर अलग-अलग जिला में अभी से तैयारी शुरू कर दे गे हे। यही कड़ी म बलौदाबाजार जिला मुख्यालय में कलेक्टर दीपक सोनी के निर्देश म जिला के अलग-अलग गांव में योग अभ्यास शिविर के आयोजन बर अभ्यास शिविर के आयोजन करे गे हे। एमा 14 स्थान के चयन करे गे हे, जेमा कि परसाडीह, निपनिया, खमरिया, डमरू, मोहरा, देवसुंदरा, देतरेंगी, सिरियाडीह, दामाखेड़ा, रिकोकला, सालिहा, कसडोल अउ टुंडरा नगर शामिल हे। ये जम्मो गांव म आज से ही योग प्रशिक्षण करे जात हे। एमे योग प्रशिक्षण लेने वाला अभ्यर्थी मन 21 जून के सामूहिक योग शिविर में भी अपन योग आसन के प्रदर्शन करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।